न बिल्कुलु न सिर्फ़ु MS जे हवाले सां बल्कि पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट जे हवाले सां, छो त मुंहिंजी पब्लिक हेल्थ स्पेशलिटी आहे ऐं एपिडेमियोलॉजी जेको अहिड़े क़िस्म जी वबाउनि जी जेका स्पेशलाइज़ेशन थींदी आहे उन में अलहमदुलिल्लाह मुंहिंजी मास्टर कयल आहे ऐं बीइंग हिकिड़ो रेस्पॉन्सिबल सीनियर ऑफिशियल गवर्नमेंट ऑफ सिंध जो ऐं MS इस्लाम कोड जे हवाले सां थर जे माण्हुनि खे इहो मैसेज ॾींदुसि त हू पहिरीं त इहा ॻाल्हि तस्लीम कनि त इहा बीमारी आहे, उनजो वजूदु आहे, वबा आहे। छो दुनिया में सबूतनि एतिरा लखे माण्हू रोज़ाना जेके आहिनि जी बुनियाद ते बीमार बि थियनि था, लखे माण्हुनि जी डेथ बि थिए पई। त माण्हू जेके आहिनि SOPs जेके आहिनि, हिदायतूं जेके वक़्तनि फ़वक़्तनि गवर्नमेंट ऑफ सिंध जे तरफ़ां फॉलो थियनि थियूं, इंतिहाई आसान कमु आहे। जेतिरी मुश्किल इहा बीमारी आहे एतिरो इन खां बचणु आसान आहे। सिर्फ़ु असां हिकिड़ो ज़हन ठाहियूं त असांखे बचाइणो आहे पंहिंजो पाण खे, पंहिंजे बच्चनि खे, पंहिंजी फैमिलीज़ खे, पंहिंजी पब्लिक खे बचाइणो आहे। हू समाजी फ़ासिले ते अमल कनि, हू मास्क पाइनि, हू हथ धोइनि ऐं उहे अजायो घर खां ॿाहिरि न निकिरनि ऐं इस्पतालनि जो ते एतिरो लोड न विझनि, हू पाण महफ़ूज़ रहनि, असां ते बि लोड घटि कनि। ऐं इहो हिकिड़ा सिंपल रहनुमा उसूल आहिनि, प्रिंसिपल आसान। हिन में का वॾी का हाई फाई रॉकेट साइंस जी ज़रूरत बि कान्हे। हथ धोइणु हर धर्म सेखारे थो, हर दीन इस्लाम बि सेखारे थो इन जे बारे में ताहरत पाकीज़गी, फ़ासिलो रखणु ऐं तंहिंखां पोइ मास्क पाइणु। ऐं मास्क पाइण में असां सभिनि खे पता पिया आहिनि, इन में को हर्ज त कान्हे मास्क पाइण में, ठीकु आहे। त इन करे जेसिताईं इहे वबा आहे तेसिताईं असां पंहिंजो पाण खे महफ़ूज़ करियूं, असां लाग़र्ज़ी न करियूं, असां नज़रअंदाज़ पिया करियूं SOPs खे। गवर्नमेंट ऑफ सिंध या इंटरनेशनल गाइडलाइंस ऐं SOPs आहिनि, वक़्तनि फ़वक़्तनि नंढड़े ॿार खां वठी ज़ईफ़ ताईं उहो उन्हनि जूं रेडियो ते, TV ते, प्रिंट मीडिया ते, इलेक्ट्रॉनिक मीडिया ते ऐं लाइव जेके आहिनि सिहत जा इदारा, डिस्ट्रिक्ट थरपारकर जी एडमिनिस्ट्रेशन सभिनी त महिरबानी करे मुंहिंजो इहो मैसेज हूंदो, ख़ुदारा इहो ज़हन ठाहियो त असांखे कंहिं बीमारी खां बचिणो आहे ऐं ॿिए खे बचाइणो आहे। इन उसूल ते हलनि। ईअं ई आहे, हिकिड़ी रोड आहे जंहिं ते हिकिड़ी वाइड़ी ड्राइविंग थिए पई, पर तव्हांखे पंहिंजो पाण खे बचाइणो आहे, ॿिए खे महफ़ूज़ करिणो आहे। त इन करे असां पंहिंजे रवैयनि में तब्दीली आणूं, हिकु त असीं तस्लीम करियूं त इहा बीमारी आहे, जो वजूदु आहे। जॾहिं तस्लीम कंदासीं तॾहिं असां उन खां बचण जी कोशिशि कंदासीं। त पोइ असां SOPs फॉलो करियूं ऐं गवर्नमेंट ऑफ सिंध सां हेल्थ जे जेके डॉक्टरनि, फ्रंट लाइन फाइटर्स आहिनि, वीचारा पैरामेडिकल वारा आहिनि, उन्हनि सां तावन करियूं, उन्हनि जो इज़त एतिराम करियूं ऐं असांजा डॉक्टर बि